এই মুহূর্তে একটা গান প্রচণ্ড রকম ভাইরাল হয়েছে, সেটা হচ্ছে একটা উড়িষ্যার উড়িয়া গান। উড়িষ্যার কোরাপুট বলে একটা অঞ্চল আছে, সেই কোরাপুটিয়া সং গেয়েছেন তিনি হচ্ছেন সম্বলপুরের একজন লোক এবং লিপ দিয়েছেন সম্বলপুরের লোক, কিন্তু গানটা কোরাপুটিয়া সং। সেই গানটা হচ্ছে ছি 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 নানি ছি। এই গানটারই যেহেতু আদিবাসী ভাষা, সেই ভাষাটা বুঝতে অনেকেরই সমস্যা হচ্ছে, তো সেই বিষয়ে গানটার পুরো মানে আজকে আমি আপনাদের सामने तुले धरছি। फिलहाल एक गाना बहुत ज़्यादा वायरल हो गया, उड़ीसा का एक गाना कोरापुटिया सॉन्ग जिसको बोलते हैं, तो वो गाना है छी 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 नानी छी। उस गाने के बारे में आपको बताऊंगा, उसका मीनिंग क्या है, उसका मतलब क्या है, वही आपको बताऊंगा। छी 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 रे नोनी छी, छी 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 रे नोनी छी रे छी रे छी। छी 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 रे नानी छी माने नानी একজনের নাম, তাকে ছি ছি করা হচ্ছে। मतलब यहाँ पे नानी एक लड़की का नाम है जिसको छी छी बोल रहे हैं। छी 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 रे नोनी छी, छी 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 रे नोनी छी रे छी रे छी। শুরুতেই গানের লাইন হচ্ছে ছি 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 নানি ছি, মানে ছি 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 নানি ছি। বাংলাতেও তাই একই মানে, नानी এখানে একজনের নাম, नानी के ছি ছি করা হচ্ছে। यहाँ पे नानी जो है ये एक व्यक्ति का नाम है। तो नायक यहाँ पे बाहर से वापस आ रहा है, वापस आके नानी को मतलब कुछ देखा, नानी को चेंज कुछ हुआ है नानी का जीवन में, तो उसके बारे में बता रहा है छी नानी छी, ये तूने क्या कर दिया। मतलब सरते दिनर संग हेबा काजे फाजल नहीं रे, सरते दिनर संग हेबा काजे गजल नहीं रे। সারিতা দিনারে সাং হবা কাজে গজাড়া নেই রেলো, মানে হচ্ছে আমি সাধারণত মজা এবং আনন্দের মধ্য দিয়েই থাকি। मतलब मैं एक्चुअली में मजा और आनंद के साथ ही रहता हूँ। বঞ্জারুনি মার পাকে যাই নিয়ম করি রে, বঞ্জারুণো মার পাখে যাই নিয়ামা করে রেলো, মানে হচ্ছে আমি তোমার মায়ের সামনে যেও प्रतिज्ञा করেছি। मतलब मैं तुम्हारे माँ के सामने भी जाकर प्रतिज्ञा करके आया हूँ। গলা গলা যাক তোর হেলি বলি কেতে কথা কই রে। গলা গলা যাকে তোরা হেলি বলু কেটে কথা কহে রইল, মানে হচ্ছে আমি যে তোমার এই বিষয়ে আমি অনেক কিছু বলেছি তোমাকে। मतलब मैं तुमको बहुत कुछ बताया कि मैं तुम्हारी हूँ, सिर्फ तुम्हारा। মুই গা যাই করি আসলা বেলে কেনতা পাসরি দেলু রে ননি ছি ছি ছি। মুই গাঁও যাই করি আসিলা বেড়ে কেনটা পশুর দেলুরে নানি ছি ছি ছি, মানে আমি যখন গ্রাম থেকে ফিরে আসছি তখন তুমি কি করে সবকিছু ভুলে গেলে, তোমাকে छी नानी छी। मतलब मैं गांव से जब वापस आ रहा हूँ कैसे सब कुछ भूल गया तुमने। तो शेम ऑन यू, मतलब तुमको छी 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 नानी, ये तुमने क्या कर दिया। ছি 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 রে ননি ছি, ছি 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 রে ননি ছি রে ছি রে ছি। মনকে দেখলু তুই ননি সিনা মনকে চিনলু না। ধন কে দেখিল তুই নানি সিনা মনকে চিনলি নাই, মানে তুমি ধনটাকে দেখেছো কিন্তু মনটাকে চিনতে পারোনি। अर्थात तुमने सिर्फ धन संपत्ति ये है यही सब दिखा है, बाकी मेरा मन जो है उसको नहीं देखा है। সোনাকে চিনলু বানাকে চিনলু মনুষ্য চিনলু নাই। সোনাকে চিনিলো বানাকে চিনিলো মনুষ্য চিনিলো নাই, अर्थात তুমি সোনা দানা চিনতে পেরেছো কিন্তু মানুষকে চিনতে পারোনি। मतलब तुमने सोने को पहचाना है लेकिन आदमी जो है उसको नहीं पहचाना। ধন নাই বলি মোর পাকে ননি তার কাজে উঠি গল। धन নাই বলি মোর পাখে নানি তোর কাজে উঠে গেল, মানে তুমি আমার সম্পত্তি নেই বলে আমাকে ছেড়ে অন্যের সঙ্গে চলে গেলে। मतलब मेरे पास धन संपत्ति नहीं है इसलिए तुमने मुझे छोड़कर दूसरे के पास चला गया। ধন আছে সিনা মন নাই তাকে তুই জানি না পারিলু। धन আছে সিনা মন নাই তাকে তুই জানি না পারলু, মানে তুমি এটা জানো না হয়তো ধন সম্পত্তি থাকলে তার মন নাও থাকতে পারে বা মন থাকবে না, ধন যার আছে তার মন নেই। मतलब यहाँ पे बोल रहा है जिसके पास धन होता है उसके पास मन नहीं होता है। গোটে দিন মিশা জগি দেলু নাই কেড়ে কথা করি দেলু। গোটা দিন মিশা জাগি দেলু নাই কেড়ে কথা করি দেলু, মানে তুমি পুরনো সব জিনিস ভুলে গেছো, অনেক खराब खराब কথা তুমি আমাকে বলেছো। मतलब तुमने पुराना जो सब बात है वो सब भूल कर अभी बहुत कड़ा बात, मतलब कड़ी बात जो है कड़ी बात बोल दिया।
मुई गाँ जाई करी आसला बेले केंता पसरी देलु रे नोनी छी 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 मुई गाँव যাই করি আসিলা বেলে কেনটা পাশের দেড়ুরে নানি ছি ছি ছি। আমি যখন গ্রাম থেকে ফেরত আসছি তখন তুমি सब भूले গেছো छी नानी छी। मतलब मैं जब गांव से वापस आ रहा तो तुमको देखा सब कुछ भूल गए तुम। छी नानी छी। छी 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 रे नोनी छी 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 रे नोनी छी रे छी रे छी तोर कथा धरी ऋण बाड़ी धरी सब कथा करिथिली তোর কথা ধরি রাণ বড়ি ধারু সবু কথা করিছিলি। মানে আমি তোমার সব কথা সব প্রতিজ্ঞা সবই রেখেছি। তুমি যা যা বলেছো সবই করেছি। मतलब मैं तुम्हारा हर जो बात है हर जो प्रतिज्ञा तुमने किया है सब कुछ मैंने माना है। सब कुछ तुमने जो जो बोला सब कुछ किया हूँ मैंने। माली मुदी गुना पॉयरी पांडुला सब किनी दही रे माली मुदी गुणा पानेरी पांडुला सबु किनी देली रे। মানে আমি বাগান থেকে মুদিখানা থেকে পানের দোকান থেকে सबकिछु নিয়ে এসেছি। मतलब मैं गार्डनर बागान जो होता है माली जिसको बोलते हैं माली से ग्रोसर मतलब मुदीखाना जहाँ ग्रोसरी होता है वहाँ से और पान की दुकान से जो कुछ लाना है सब कुछ ला के दिया हूँ। तोते सरदा बनी रंग फटाई के संगाई देई रेली घरे ताते श्रद्धा बड़ी रंग फटाई काणी संगे देई रेली घरे। মানে আমি যত রকম রং আছে সবকিছু তোমার বাড়িতে দিয়ে এসেছি আমার ভালোবাসার নিদর্শন হিসাবে। मतलब मैंने मेरे पास जो कुछ रंग था सब रंग तुमको दिया है मेरे प्यार का निशानी के तौर पर। भोजी भात लगी छेली मेंढा किनी रखी देली हमर घरे भोजी भाटा लगी छेली मेंढा किनी रखी देली আমার ঘরে। মানে আমি ফিস্ট করার জন্য ছাগল কিনে রেখেছি পর্যন্ত আমার ঘরে। अर्थात मैंने फीस्ट या पिकनिक जो होता है उसके लिए अपने घर पे बकरी खरीद के रखा हूँ। नसाई देलु नानी सबु आशा मोर काई दुख दुई देलु नसाई देलु नानी सबु आशा मोर काई दुख तुले देनु। माने तुम्हें আমার सब आशा नष्ट করে দিয়েছো কেন তুমি আমায় এত কষ্ট দিলে। मतलब तुमने मेरा सब कुछ जो आशा है वो सब तुमने नष्ट कर दिया। क्यों तुमने मुझे इतना दुख दिया। मुई गाँ जाई करी असला बेले केंता पसरी देलु रे नोनी छी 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 मुई गाँव जाई करी আসিলা বেলে কেনটা পাসরে দেলু রে নানি ছি ছি ছি। যখন আমি গ্রাম থেকে ফিরে আসলাম তুমি কেন सब भूले গেলে नानी छी छी छी। मतलब मैं जब गाँव से वापस आया हूँ कैसे तुमने सब कुछ भूल दिया नानी। छी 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 रे छी रे छी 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 रे नोनी छी रे छी रे छी।